राम राम बे, सारे बड्डे छोटे न, सारे सुणन आले न, सारे बाहण भाई न, सब नै हाथ जोड़ के तहे दिल तै राम राम। और भगवान सबके घरां में सुख शांति बनाए रखे, भगवान तै प्रार्थना करां। इब भाई थोड़े हंसी मजाक के चुटकुले सुनियो बे बाहणो, अर पसंद आओ तो बताइयो बे लाइक करके। बोल्या, आजकल या सिलेंडर की इसी कमी चाल रही है, तो इसके ऊपर के बना दिया? म्हारे सिलेंडर पे बोले टटीरी, म्हारे सिलेंडर पे बोले टटीरी, रोटी खाऊं, रोटी खाऊं बोले टटीरी, रोटी खाऊं, रोटी खाऊं बोले टटीरी। जै हे टटीरी मेरा सिलेंडर भरवा दे, जै हे टटीरी मेरा सिलेंडर भरवा दे, हलवा खीर खुआऊं हे टटीरी, हलवा खीर खुआऊं हे टटीरी। इसे इसे भाई बढ़िया बना रखे हैं। एक बाबा जी गाल में रुक्के मारे, अक घर में लुगाइयां की लड़ाई जावे भाज, अर मैं गारंटी के साथ करूं इलाज। अर बोल्या, सात जन्म तक लड़ाई कोनी होवे। सासू बहू लड़दी हो, चाहे ननद भाभी लड़दी हो, चाहे माँ बेटी लड़दी हो, बोल्या, इसा इलाज कर दूंगा, अक सात जन्म तै नहीं लड़े। ते दो सासू बहू सुणे थी, वा बहू नै बोली, ए बाबा जी, उरा नै आइए। बोल्या, हाँ माई की बेटी, बोल। बोल्या, म्हारी सासू बहुआं की जमा नी बणदी, इलाज कर नै। नै बोल्या, इलाज तो इसा बांध दूंगा, थम सात जन्म नी लड़ो। फेर रुपये लागेंगे 11,000। तो बहू नै बोली कि बाबा जी, इतने तो घणे हैं। नै बोल्या, जब जिस घर में लड़ाई उड़े लक्ष्मी कोनी, लड़दी रहो, मेरा के ल्यो, मैं तो ही चाल्या। तो भाई बात लुगाइयां की जात इसी। नै बोली, बाबा जी, डट डट, तन्नै 11,000 द्यांगे, फेर इलाज कर। तो भाई वो हनुमान जी की फोटो ले रहा था, काढ़ के दे दी। नै बोल्या, जब सासू गाल काढ़े तो बहू इसका आगे हाथ जोड़ के खड़ी हो जाएगी, फोटू का आगे। बहू गाल काढ़े तो सासू इसका आगे खड़ी होकर हाथ जोड़ के खड़ी हो जाओगी। जब थारी सात जन्म लड़ाई हो ले तो गारंटी दूँ। तो बहू नै बोली, जब सासू माँ न्यू तो आपां करे ना ल्यांगे, फेर क्यां लड़ाई होगी? बाबा 11,000 लेके गया पार और बना गया मुर्ग। बाबा मांगण आया। अर तो एक बोली, हाथ दिखाण का भी शौक होया करे। बोल्या, बाबा जी, हाथ भी देखदे है के? बाबा नै बोल्या, माई की बेटी, मेरा बता चाहे डेरे बिटवा ले, मैं तो इसा ही नरम स्वभाव का सूं। एक लुगाई भैंस्यां नै पीटै थी, तो एक छोरा आया, न्यू बोल्या, अरी ताई, तू इन भैंस्यां नै इसा भूंडे ढाळ क्यां तै पीटण ला री लट्ठां गेल? न्यू बोली, रे भाई, के भैंस्यां नै पीटूं हूँ? बोल्या, परसूं फोन पे, अरे परसूं बोल्या, वो फोन पे अरे यू गेर दिया नंबर, अक भाई जिसने वीडियो गेरी थी, अक भाई किसे नै गोसे चाहिए तो इस नंबर पर ऑर्डर कर दियो। अरे बोल्या, भाई भी इतने वो आवे, बोल्या, ये ऑर्डर पूरे ना होंदे, के करूँ? और ना, बोल्या, ना ये भैंसी गोबर कर दी, मैं तो ज्यां तै लठ मारूँ, के बेरा डरदी गोबर कर दे, म्हारा ऑर्डर पूरा हो जाए। छोरा कार धोवै था, अर एक बहू देखे बैठी बैठी। तो वा छोरे नै बोली, बोल्या, मन्नै तो लागे है तन्नै मेरे तै अच्छी या कार लागे है। छोरा नै बोल्या, बोल्या, हाँ लागे है। तो बहू नै बोली, बोल्या, क्यों? बोल्या, क्यों के? बोल्या, या तो मेरा कंट्रोल में रहवै सै, अर मैं जिस तरह चलाऊँ ना, बोल्या, न्यूए चाले है, ब्रेक मारूँ तो रुक जावे। अर एक तू है, बोल्या, तेरी जीभ एक बार चालण लागे पाछे, बोल्या, तर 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 बंद होण का नाम ए नहीं ले। अर बोल्या, हाँ, एक बात और है, बोल्या, इसनै मैं जब चाहूँ बदल सकूँ हूँ। वा बहू मुँह नै देखती रहगी। भाई, एक और है यू, तन्नै रे मोदी जुल्म करे, बोल्या, तन्नै महंगी गैस बणाई, अर मैं रंग महलां में रहण आली थी, तन्नै गोबर भी पथवावै था, मोदी क्यां का गोबर पथवावै था, है? अरे, 2 घंटे मैं लेन में लागी रही, फिर भी मेरी बारी ना आई सिलेंडर की। सिलेंडर पै तो भाई इसा हो रहा है। सरपंच ले रहा गोस्यां कट्टा भर रहा। अर एक लुगाई नै बोल्या, बोल्या, और ताई, बोल्या, इब की बार वोट किसनै देगी? तो वा न्यू बोली, भाई सरपंच साहब सुणे, बोल्या, जो काम करेगा ना, हम तो उसे नै देंगे। बोल्या, तन्नै तो कुछ नहीं करया। अर तो इतनी सुण के न्यू बोल्या, बोल्या, ले, तन्नै बोल्या गोस्यां का एक कट्टा दे जाऊँ। न्यू बोली, फेर तो सारा कुणबा तेरी ए वोट देवेगा, चिंता ही ना कर। और बोल्या, ये खत्म हो जाएंगे जब बोल्या और गेर जाऊँगा। बोल्या, सही है। तो बहू बोली, बोल्या, मैं जाऊँ सूं, बाजार में जाऊँ हूँ। आदमी बोल्या, बोल्या, एकली ए जावै है के? न्यू बोली, बोल्या, हाँ, बोल्या, एकली ए जाऊँ हूँ। तो आदमी बोल्या, बोल्या, ध्यान तै चलाइए। तो वा उसकी वा बहू बोली, क्यों? बोल्या, मैं के जहाज ले रही हूँ जो ध्यान तै चलाऊँ? न्यू बोल्या, जहाज की नहीं, मैं जबान की बात कहूँ हूँ, अक तन्नै उड़ै कोई छुटवाण आले भी ना पावैगा। बाहर जाके कौन बोले, या टर्म सटर्म घरां ए बोले भाई। गैस खत्म होगी। अर बोल्या, गोस्यां गेल रोटी पोणी पड़गी। अर गोस्यां पर स्पेशल ऑफर है, जो लुगाई 10 गोसे लेवैगी, एक फ्री में मिलेगा। अर गेहूं के आधो सूद। बोल्या, बाबा जी बोल्या, माई की बेटी घालिए। एक छोरा घणा राजी हो रहा, अर कांधे पे सिलेंडर धरे आवै, अर राजी हो रहा कती घणा कसूता। तो एक दूसरा छोरा देखे था, वो बोल्या, बोल्या, अरे इतना राजी क्यां तै हो रहा है? बोल्या, राजी तो होणा ही था भाई, तड़के ही लेन में जाके लाग गया था, इब लंबर आया है। तो न्यू बोल्या, बोल्या, ठीक सै, तू सिलेंडर तो लिया, फेर रोटी पोण आली रे, रोटी पोण आली कित तै ल्यावैगा? उन्नै तो बेचारे नै उड़ै सिलेंडर पटक दिया। अर सोचण लाग गया, कित तै ल्याऊँ साची है। सिलेंडर तो मिल जाए पर लुगाई ना मिलती, इसा टोटा आ गया। एक लुगाई बाबा जी धोरै गई, बोल्या, बाबा जी। अक हाँ माई की बेटी। अलख निरंजन। बोल्या, बाबा जी। अक हाँ माई की बेटी। बोल्या, चाहे कुछ भी काम करां, बोल्या, उसे में घाटा लागै। बोल्या, क्यों, के हो गया माई की बेटी? बोल्या, इब की बार गेहूं बोए थे, इब्बे का राम नहीं बरसता। तो बाबा बोल्या, अक बोल्या, माई की बेटी, दो एक दिन में बरस जाएगा, चिंता ना करे। तो न्यू बोली, जब बाबा जी मींह बरस गया तो मैं, बोल्या, म्हारा तो ढूंढ भी पड़न न हो रहा, सारा टपकै है। तो बाबा न्यू बोल्या, एक छतरी ल्या दे। तो बोली, बोल्या, के करेगा महाराज जी? बोल्या, तेरे घर के ऊपर ताण के खड़ा हो जाऊंगा। बोल्या, टपकै ना गा। बोल्या, भाजा था, ये तन्नै सारी चीज चाहिए। छोरा बहू नै बोल्या, तन्नै ना मेरी माँ पे मेरी घणी पिटाई करवा दी अंग्रेजी के टेस्ट ऊपर। बोल्या, ले इबकै मैं तेरा टेस्ट लूँ, इबकै लूँगा मैं तेरा टेस्ट। वा बहू बोली, ले ले। तो बोल्या, अक बोल्या, न्यू बता, अक अंग्रेजी का हिंदी में अनुवाद करिए। बोल्या, my husband is very nice and मेरी mother law is very bad. तो वा बहू बोल गई, बोल्या, मेरा पति बहुत अच्छा आदमी है दुनिया का, और जोड़ दियो ना, और मेरी सासू बोल्या बहुत चंडाल है। वा सासू जड़ में बैठी थी, उन्नै एक मारा छोरा खींच के, बोल्या, और करवा ले इस पे हिंदी अनुवाद। बोल्या, इन्नै आवै पढ़ना, या तो आपां नै क्यूकरे भी ना जीण देवै तो। बाबा आया, बोल्या, माई की बेटी अलख निरंजन है। वा लुगाई बोली, बाबा जी अलख निरंजन। बोल्या, आ बाबा जी बैठ जा। बोल्या, बाबा जी म्हारा भी कुछ समाधान करे। तो बाबा बोल्या, माई की बेटी के होया? बोल्या, बाबा जी होया के म्हारा तो बहू नै नाक में कती दम कर राख्या सै। बोल्या, महीना नी होंदा होण देंदी, अपणे घरां झोला ठाकर चली जा सै। तो बाबा न्यू बोल्या, तो माई की बेटी मैं के फेर उसनै लत्ता ओढ़ाऊं? वा तो जावेगी। अर भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान, अर सबनै राम राम। पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो, और सबनै राम राम।